पेड़ा जा ख़ामोश लाशा लॻनि से अक़ीदनि जो रोज़नि खे ड्रायो विझनि, जंहिंजे नेणनि जी मकली ॿुधाए पई, जंहिंमें तड़पी थिया केई सपना दफ़न, जन जूं ईदूं पयूं आशूर थींदे ॾिसां तो ॿुधाए पिरी कीअं तोॾे अचां। रोज़ रस्तनि ते लाचार नंगा बदन ईंदे वेंदे सवाली अखियुनि सां ॾिसां त अभागनि अयाणनि जे सोचनि में गुम मूंखां सांझूं सुम्हाड़ियूं थियूं कज़ा थियनि। दर्द ताजुब ताईं तंजा वेठो लिखां तो ॿुधाए पिरी कीअं तोॾे अचां। रोज़ घोड़नि जे लश्कर लताड़ियो वञनि कोड़ बाग़ियुनि जे ॿाहुनि जो चूड़ियूं, हिते रूह ईसा जो ज़ख़्मी सुलेबनि मतां मुंहिंजे ख्वाबनि में मूंखे मयारूं थो ॾे। रोज़ मरियम जी फाटल रिदा थो ॾिसां तो ॿुधाए पिरी कीअं तोॾे अचां। मां मञां थो उमीदनि सदा मुंतज़िर रहिजी राहुनि में राबेल बया कई, मगर वक़्त हालात जन ते छॾिया कई असर से त दिल उजड़ी जामी थिया दर बदर। दिल त चाहियो थी आबिद ज़ाहिद बणी, तुंहिंजे जोबन जी जन्नत जी खुशबू वठां तो ॿुधाए पिरी कीअं तोॾे अचां। सिज वियो आहे लही सूर वेठो लिखां तो ॿुधाए पिरी कीअं तोॾे अचां। ॿुधाए पिरी कीअं तोॾे अचां।